देखलक जैसे ही नमः शिवाय कर वैसे दहिया जम गेलक। तऽ जम गेलक तऽ भौजाइ से कहलक कि देखे ना भाभी जमल है कि ना। तऽ कहलक कि लाओ ना हाथवा पर। भौजैया नंदी से कहलक ला ना, तऽ हाथवा पर देखा कि ऐसे ही कटल कटल दहिया जमल है। तऽ भौजैया साथों मिल के नंदी भी गीत गलक के बिना रे जोरा नावा के दहिया जमावला जुगवा जीतला हे नाना दो, एही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, एही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, एही काला बिना रे जोरा नावा के दहिया जमावला जुगवा जीतला हे नाना दो, एही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, एही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, एही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, एही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, एही काला जुग में। तोरन के दही जमा देलक जे सिगुर में सत्य। तैयो अखने विश्वास न करलक कि ऐसे गर्मी से जाम गेलै। जाम गेलै हे, गर्मी से जाम गेलै। तब फिर बिहान होलक तऽ फिर बेचारी चर्चा में जाम गेलक, चर्चा में गेलक। चल गेलक। जब शिव चर्चा में चले तब फिर अयलक, तब फिर कहलक फिर कहाँ गेल हलहुँ जी? तऽ कि चर्चावे में तो गेल हली। तऽ कि काम धंधा ना कर हा, रोज चर्चा में चल जा, एगो आब तोरा काम दै थिबा, एगो आब तोरा काम दै थिबा, बिना ओखरी के चाउर धान कूट के लाबा, चाउर बना के हमरा लियाबा, घरे में खर्ची ना है कहलन। तऽ कि ठीक है लाव का। तऽ शिव का करलन कि बिना इतना मानी धान देलन। ती बेचारी गेलन, तऽ जब गेलन तऽ बेचारी गेलन तऽ इतना धनवा है ले ले हलन, तऽ धनवा ले ले हलन तऽ गेलन तऽ हले खेरहानी, खेरहानिया में पसार रहा। बेचारी कहलन कि हे शिव गुरु, हमर भौजाई सातो परीक्षा लेत हथन जे हमरा का करा कि चाउर बना द कैसू। आ एखनी सब हलक सातो भोजे जे पीछ लग के देखे जा हलक कि कैसे एकर जमा है, कैसे एकर कुटा है। कुटा है चौरा, कहाँ से चाउर लावा? कहाँ से चाउर लावा है। तो ओने से ढेर मानी शिव गुरु का कैलन कि चिड़ई भेज देलन, चिड़ई भेज देलन। शिव गुरु जब चिड़ई भेजलन तो सब फोक फोक के आ धान से चाउर बना देलन, बोरा में कसलक आ सातो भौजैया के ले जाके देखैलक। तब फिर भौजैया भी कहलक कि लाना भाभी देखा हमें चाउर बना के ले लेवा है। फिर सातो भौजैया कि इहो में पास हो गलक। फिर गीत गलक कि जुगवा जीतला हे नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, यही का बिना रे वो खारिया के धान कुट के लायला जुगवा जीतला हे नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला हे नाना दो, यही काला जुग। अरे बिना रे ओ खारी के चाउर बना के लायला जुगवा जीतला हे नाना दो, यही काला जुगवा जुगवा जीतला हे नाना दो, यही काला जुग में। इहो में पास हो गलक। तब भौजैया साथो कहलक कि दूगो में पास हो गलक, दूगो में पास हो गलक, अब एकरा कौची करल जाए। फिर बेचारे बिहान होलक तो कोई टोला महला के आदमी अयलक कोई के जी हमरा ही शिव चर्चा है चलहू ना, त कि चल ही बाब का। तो फिर बेचारी चल गेलक। फिर साँझ होलक तो कहलक, फिर अलक घरे, त कि कहलक फिर घरे अलक। त भौजैया साथो कहलक कि आई जी रोज रोज फिर चर्चा में चल जा, तोरा काम धंधा ना रहबा, जब बिहान ऐसा काम देबुआ ना कि चर्चा में जाके छुट्टी ना मिलतवा। तो कि जैसन काम दा लेकिन हम कर देब। बेचारी के तो इतना दुख करे थे। भैया सातो फोन करे कि हमार कैसन है बहिनी, तो सब कह के ठीक तो अब शिव चर्चा में जहाँ थुन उन्हीं मन लग रहे, तो कि कैसो हम बहिनी के अच्छा से रखिए। आ एखनी तो खूब दुख देते। अब बेचारी दिल के बात अब केकरा से कहे, ना भैया भी फोन कर सके है ना कुछ कर कह सके है। त का कहलन कि बिहान होलक फिर त कहलक कि करिया कमल के उजरा करके लाओ, कि दिन भर कामे में लग रह तक ना। त सातो का करलक भौजैयन मिल के एगो करिया कमा देलक कि कुआं पर जाई हैं आ जाके आ करिया कमल के उजला करके लाई हैं। तो कल के ठीक हवा। त का कर कमलिया दे देलक, त दे देलक, ता दे देलक। त ओ जे कुआं भी ई बैठल है। ता शिव गुरु से कहलन कि हे शिव गुरु, हमर भौजाई ऐसे कहलन है, इहो में पार लगा दिया हमरा। त का करन कि वैसे ही करिया से उजरा करे मार खूब खींच रहलक है आउ का कि कैसू उजरा हो जाए। तो शिव गुरु का करलन कि धीरे धीरे कमलिया करिया से उजरा करे लगन। तो उजरा जब करे लगन तो खूब उजरा हो गलन। तो बेचारी कंधा पर उठैलक आ का करलक कि चललक घर। तो फिर कहलक कि लैला ना भाभी जे हम करिया से उजरा करके लैलवा है। तो देखा है भौजैया कि हाँ लैलक है। तो फिर सातों मिलके गीत गैलन कि जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा, अरे करिया कमलिया के उजरा बनवला जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा, जुगवा जीतला है नाना दो यही काल, करिया कमलिया के उजरा बनवला जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा, जुगवा जीतला है नाना दो यही काला जुग। त सातो भौजैया का कहे कि तीन चार गो एकरा देली, तीन चारो गो में ही पास हो गेलक, अब का करी। सब बेचारी का कहलक कि उठला पठलक फिर नहा धोवा के कहलक कि चर्चा में जाइए। भौजे से पूछलक कि जाई थी बाजी चर्चा में आज कोई काम ना ना हवा, ताकि है काम है कि ना, बिना रस्सी पघा के, बिना रस्सी पघा के जरना चुन के लावा, साँझ ला जरना न है, एक बोझा बांध के। ताकि का ये कैसे होते बेचारी सोचल ताकि वो सब कैसे होलै। कहाँ कि शिव गुरु में साथ है जे सब चीज में साथ देखाइत होता ना, ताकि अब कोई ना हमरा सहारा है तो शिव गुरु ने सहारा है। बेचारी सोच के कहल कि बिना रस्सी के पघा के हम जाही जरना चुने। तो बेचारी का करलक कि बगीचा में अपन चल गेलक, बगीचा में चल गेलक। त एने से काट काट के ओने से काट काट के तोड़ तोड़ के जरनामा चुन के एक बोझा कैलक। जब एक बोझा कर लेलक तो बेचारी कहे कि बान्ही कौची से, बान्ही कौची से, अब घरे ले जाई कौची से, लेहूँ जाए के हमरा ना रस्सी पघा के कहलक हे रस्सी पघा कैसे मांगम। तो भौजैया बोले रहे तो शिव गुरु कहलन कि एक कौची से एक करल जाए। तो शिव गुरु गलवा में पहनल तन नाग, नाग बाबा। तो कहलन कि नागवा के कि जा रस्सी बन जा, आ रस्सी बन के ओकर घरे तक छोड़ देहूँ। त लेपटा गेली खूब अथिया में जरनामा में, त रस्सी पघा नीन हो गेलै। ओ कान्हा पर उठेलक बेचारी चलेलक घरे। त घरे चलेलक त एक बोझा हलक, त घरे चलेलक त घरे रख देलक और सपुआ गायब हो गेलक। त कि लाना भावे बिना रस्सी पघा के जरना चुन के लैलीवा है। त कहले कि हाँ बिना रस्सियों पघा के जरनो चुन के लेके चलल, कितना ही शिव गुरु के धर्म कमाइलक है, कितना शिव गुरु के मानत ही, चाहे शिव गुरु इनका कितना मानत ही जे हम इतना दिन से पूजा पाठ कर रहा, लेकिन हमरा लेकिन वो पूजा पाठ कर रहा लेकिन मनवा में। खोट हलक, यानी दिल में खोट छल हलक। छल करे वाला आदमी के शिव गुरु सहारा थोड़ी होवत थी। ये बेचारी का कर, फिर सातों मिल के नंदी भी गीत गेल कि जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा, जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा, जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा। अरे बिना रसिया के जरा नाली आयला जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा, जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा, जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा, जुगवा जीतला हे नाना दो एही काला जु। सब चीज में पास हो गलक। तब बेचारी कहलक कि एगो लास्ट तोरा दै थियौ, लास्ट एगो परीक्षा ले थो, बिना बियाह के तू बच्चा लिया के देखाओ। भजैया सातो कहलक बिना बियाह के बच्चा लिया के देखाओ। तो बेचारी कहलन कि ई कैसे होतै? त कि शिवगुरु में का तो शक्ति होता। तो भजैया कहलन त कि बेचारी मन में सोच गेलक। फिर का कहलक कि गगना में आसन लगैलक। जब आसन लगैलक, आसन लगा के बैठलक, ऐसे गोदी तर हाथ कर लेलक कि शिव गुरु हमरा बच्चा दे देतन। तो बेचारी वैसे कैलक, तब वैसे बेचारी नमः शिवाय से कर, तो धीरे धीरे बचवा धीरे धीरे गोदिया में आवे थे। तो आवे थे तो सातों भौजैया देखी थे कि कैसे बच्चों हो, माने कि शिव गुरु दे देलखिन एकरा। तो फिर कहा है, जब बच्चा तैयार हो गया तब फिर सातों भौजैया गीत गैला कि जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा। अरे बिना रे मारा दावा के लाई का खेलावला जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा। अरे बिना रे मारा दावा के लाई का खेलावला जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा, जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुगवा, जुगवा जीतला हे नाना दो एही काला जुग। तो सातों भजैया के तो परीक्षा लेवेला ना हलै, उ तो सोचा हलै कि कैसू एकरा उब दी कि भाग जाए, हमने सातो अच्छा से रही। तो बेचारी के का करलक कि उ बिया के नंदियो कहलक कि हम कैसे हूँ भाग जाए। तो का करलक कि चल गया कहाँ, शिव जी के मंदिर में, गौवा के पश्चिम मंदिर हले, वो जे बेचारी बैठल है, बैठल है खूब रोबे कि इतना परीक्षो लेला ना शिव गुरु हमरा साथ के धर्म के, हमरा इतना अथियो चमत्कारो दिखैला न, आ तैयो न हमर भौजाई रखेला तैयार है, अब कोची करे। बेचारे रोई थे। तो सातो भैया हले जे उहे रस्तिया से कमा के चलल आवित हले। जब चलल आवित हले त चलल आवित हले त एगो भैया कहे ना कि ए रे देखे ना दुखनी बैठल हौ। त कि है दुखनी, हाँ सातो भौजाई के एगो दुलारी ननद है, जे भौजाई भी रहते कि यहाँ हम मंदिरवा में हमार बहनी बैठल रहते। त कि है उ देखे ना दुखनी हो। सातो भैया मिल के देखे गेलक त देखा है कि बहिनी है। त सातो बहिनी सातो भैया का कहलन कि कहले कि काहे ला यहाँ बैठल है, का होलौ? तकिन का कहबा भैया जे हमार ऐसन ऐसन भैया भौजाई हमार परीक्षा लेलबा है। तकि हाँ परीक्षा लेलकौ है। तकि हाँ तकि कौची कौची कहलो? त कहलक है कि बिना दही के, बिना जोरन के दही जमा।